अस्सलाम वालेकुम साथियों, मैं हूं नसरुल्लाह गडानी। मीरपुर माथेलो की एक और हवा की बेटी कत्ल की गई है गैरत के नाम पे। मीरपुर माथेलो की एक और बेटी कत्ल की गई है गैरत के नाम पे। हमारे लोग हैवान बन गए हैं, अफसोस की बात है। अब अच्छा ना लोग। मैं शुक्रा। 18-20 साल, 18 से 20 साल एज की सुगरा बिंत मोटू माहर। उर्फ अनवर अली, अनवर अली उर्फ मोटू मार। अली अनवर उर्फ मोटू महार आज कत्ल की गई है, बेदर्दी से कत्ल की गई है। उसके लाश को नहर में फेंका गया है। एक और हवा की बेटी कत्ल की गई है और हम सब खामोश हैं। जी साथियों, मीरपुर माथेलो की रहायशी बेटी माई सुगरा कत्ल की गई है गैरत के नाम पे। उनका वालिद और उनका भाई यहां पर मीरपुर माथेलो प्रेस क्लब पहुंचे हैं। अभी थोड़ी देर की बात है, थोड़ी देर पहले वो कत्ल हुई है। अभी तक लाश वहीं पर है। थाने पर में खानपुर है। छा नालो थी चाचा? अनवर अली उर्फ मोटू। किथे वेठो ई? श्री राम तला अर्धमंद गोठ। ॻोठ जो नालो छा आहे? अर्धमंद मार। अर्धमंद मार। अबू, तुंहिंजो नालो छा आहे? तारिक अली। तारिक अली। छा मसइलो आहे? अॻे मांजी न्याणी ते इल्ज़ाम आया जो माण्हुनि खे बख़्शे छॾियो कुरान ते। शेखनि ते इल्ज़ाम लॻाया विया, तव्हां हुननि खे बख़्शे छॾियो। मां कुरान खणी आया, मां बख़्शियो माने पर मामा जा आया असांखे न्याणी ते मिलाइण जे लाइ। मां हुननि खे कुरान बि ॾेखारियो। मां चयो, मां सां को धोखो करे चयो, न कुरान असीं न्याणी असांखे जे मिलाइण जे लाइ। मां रही ना खान। मां अॼु हुते मूंखे ॿिचड़े फोन कई आहे, चई मुंहिंजा भाई, हे वाक़ियो थियो आहे, मुंहिंजा सौट भॻा आहिनि, भाटिया मुंहिंजा भॻा आहिनि। उते लाश कढियो त उते पुलिस पुॼी वई आहे। किथे? खानपुर मार। छोकिरी जो नालो छा आहे? भाई, छोकिरी नालो सुगरा आहे। छोकिरी खे वापसि कंहिं कयो? छोकिरी वापसि उहे खणी हिते मारे सटे, पोइ असांखे फोन कई छॾियनि। अॻु में जेकी छोकिरी ते इल्ज़ाम आयो हो, इन खे वापसि कंहिं कयो? मालकनि पाण ॾिनी असांखे। वॾेरे मीर मार तव्हांखे वापसि करे ॾिनी हुई? वापसि कराई, बाबा हे वठो, पाण में जेको घरू मसइला थी विया। पोइ 8 ॾींहं मस थिया आहिनि, तुंहिंजी छोकिरी कीअं ज़बरदस्ती तोखां वठी आहे? मां बैत न वठी आहे, मामा आयासि। ईद का बाद मिलण जे लाइ। मिलण जे लाइ मां वठी आहे, मूंखे ख़बर कोन भई मां कुरान। कहिड़ा कहिड़ा मामा आहिनि छोकिरी जा? अतुर। हा, अतुर? हा। ॿियो? ॿियो बाबू। अतर, ॿियो बाबू। हा। हाणे उन्हनि क़तल कयो आहे? उन्हनि क़तल करे, उन्हनि फोन कई आहे। उन्हनि फोन कई आहे? हा। छा फोन कई अथनि? क़तल करे फलाणी जाति सटी अथव पनिया वाह में। वाह में? हा, खानपुर पासे रिढोर में। उहे छा नाला ॿुधाया थी छोकिरी जे मामनि जा, जेके तुंहिंजी न्याणी खे क़तल कयऊं बाबा? अतुर मार, बाबर मार ऐं मुश्ताक मार। इहे टे ॼणा। उहे किथां जा आहिनि? सांगड़ जे रहंदा। सांगड़ में वेठा आहिनि सभु। सांगड़ वारो हिते उहो छोकिरी खे खणी अची हिते क़तल करे खानपुर। क़तल करे उनखे उनखे खानपुर मार। बहाने सां वठी आया त तोखे मां पे छॾण लाइ जाता हूं। हे अबा, मुंहिंजी मदद करो, मुंहिंजी न्याणी लाइ छा वठंदो अबा हे? खानपुर मार में असांजा छोकिरा अॻुवा थिया वेठा आहिनि। अबा, मां जी? असांजे जॾहिं मां मीरपुर असां छोकिरा त ॿुधाए मीरपुर न मथेलो ॿुधाए। शहर में हुयो मां, मुंहिंजो वॾो रेमार निकितल हुयो कंहिं कमु सबबु। मां जंहिं महिल मीरपुर मथेलो शहर में खड़ो हुउमि त पोयों फोन आई आहे, मूंखे पंहिंजे सोटनि फोन कई आहे, जेकी छोकिरी पंहिंजे मामनि ॾे मोकिली, अव्हां जा मामा छोकिरी खे मारे करे खानपुर मार में सटे आहिनि बि। मां मीरपुर मथेलो शहर में बीठो मां त मुंहिंजे पेरनि मां ज़मीन बि निकिरी वई। मां वॾे खे ॻाल्हि कई, मां चयो, मिथो वठी हिकु ॻाल्हि आहे। वॾो बि मुंहिंजो ॿाहिरि निकितल हुयो। मुंहिंजे सोटनि खे ख़बर पई, मुंहिंजे चाचनि खे ख़बर पई, न मां ॻाल्हि न मुंहिंजो वॾो ॻाल्हि। उन्हनि वारसी कई, तूं निकिता पंहिंजी कार कढी त उन्हनि चारि पंज सजावल मार ऐं गुलाम नबी मार, हाजी अली जान ऐं गुलाम अली मार, ठीकु आहे न, इहे निकिता आहिनि। असां उन्हनि जी सौट आहे छोकिरी, उन्हनि जी सौट आहे, मुंहिंजा बि सौट न, जेके मुंहिंजी भेण आहे उन्हनि जी बि सौट आहे। उनखे दफ़ा छोकिरी खे ॻोल्हण विया पई। जॾहिं उनखे त ॻोल्हण विया, छोकिरी खे हथु कयो त मथां पुलिस अची करे छापो हणियो आहे पई। अबा, कीअं ॿाराणियूं ॻाल्हियूं करे थो? केॾो नौजवान आहे, पढ़ियो लिखियो लॻे थो। तव्हांजी भेण क़तल थी आहे, सांगड़ जे मामनि तव्हां जन क़तल कयो आहे, वरी बग़ैर पुलिस जे इतला ॾेई कीअं लाश खणण कोई वञी सघे थो? जॾहिं बाबा, असांखे ॻोल्हण विया आहिनि। उहो उनखे ॻोल्हण ॻोल्हे त थाणे ते खणी वेंदासीं, हुनजे चवण आहे त थाणे ते खणी। अड़े बाबा, जीअं तव्हांखे इतला मिलियो त ज़ाहिर आहे पुलिस खे इतला ॾियणो हो न, ईअं असांखे इतला मिलियो आहे, ईअं थींदो आहे न बा? हा, हू बेहोशी में हुया। असांखे का सम्झ में न अचे पियो, असां छोकिरी असांखे का सम्झ में न अचे। एनसीबी कढींदासीं, असां उते पहुता हूंदासीं पुलिस। हाणे तुंहिंजो चाचो ऐं तुंहिंजा सौट ॿधा पिया आहिनि। न। न, कार भाटिया मुंहिंजा। هن جا پاٽ آهن منهنجا سوٽ. اڇا اهي ماما هليا ويا قتل ڪيون هليا ويا. هڪ عطر ٻيو. عطر مهر، بابل مهر ۽ مشتاق مهر ٽي ماما. مشتاق مهر. هاڻي خانپور مهر ۾ خانڳڙهه جي ويجهو قتل ڪرن ٿا توهان جي نياڻي کي. ۽ ڇوڪري کي به گولي وغيره ناهي لڳل ان کي ڀٽو ڏنل آهي. ڀٽو ڏنل آهي. اسان موقعي تي رب ڳالهه ٻڌايون ٿا اسان موقعي تي رب ڳالهه. اسان کي نه اسان ويا ئي نه نياڻي جي مٺ نه. نالي جي نه اسان پنهنجو ڪم اسان نياڻي جي مٺ ويا ئي نه هون. ڇا حالات ٿي پيا اسان نياڻي جا هاڻ مان ڪنڊيشن ۾ نه آهيون. ته مان اڳ ۾ چئي پڳس پهتو هان. ساٿيو عمر ان جي گهڻي آهي؟ عمر بس تقريبن 15 16 15 16 بچي ہے 15 16 سالہ بچي ہے صغرا صغرا مہار میرپور ماتھیلو کے گاؤں ارض محمد مہار کی رہائشی ہے وہ 8-10 دن قبل ایک شیخ لڑکے کے ساتھ گھر سے نکلی تھی پھر وڈیرے میر احمد مہار کے تھرو واپس آئی ہے پھر آج 8-10 دن کے بعد گھنا بھی تھیا ہوندا با 8-10 دن ہوئے ہیں آج اسے قتل کیا گیا ہے یقیناً یہ آپ سمجھ رہے ہیں کن کے ہاتھ ہوں گے کیسے کیا ہوگا ملزمان نے خانگڑھ میں جا کے قتل کر رہے ہیں میرپور کی بچی کو قتل کرنے والے سانگڑ کے ہیں اس کے مامے سکے ہیں اس کے ماموں بتائے جا رہے ہیں یہ آپ بخوبی سمجھ سکتے ہیں کہ کیسے یہ معاملے ہوئے ہوں گے۔ یہاں پر پیپلز پارٹی کی جو حکمرانی ہے دلالوں کی حکمرانی ہے ہماری بیٹیوں کو اسی طرح ایسے ہی قتل کیا جاتا ہے وڈیروں اور پولیس کی گٹھ جوڑ سے انہیں قتل کیا جاتا ہے کوئی ان کے لیے کارروائی نہیں ہوتی کوئی پراپر انکوائری نہیں ہوتی۔ افسوس کی بات ہے ایک بیٹی قتل کی گئی ہے 16 سال کی صغرا مہار جو میرپور ماتھیلو کے کوری کو بس اسٹاپ کے قریب گاؤں ارض محمد کی رہائشی ہے۔ نہ کوئی اس کی پراپر انکوائری ہوگی نہ کوئی ملزمان ان کے کیفر کردار تک پہنچیں گے۔ آپ بخوبی سمجھ رہے ہیں پولیس کے اعمالوں کا آپ کو پتہ ہے، یہاں کے منتخب نمائندوں کے کرداروں کا آپ کو پتہ ہے، اور کتنی بیٹیاں ایسے ہی اپنی جان کے نذرانے پیش کرتے جائیں گے۔ کب آپ ہوش میں آؤ گے؟ کب اس سسٹم کے خلاف آواز اٹھاؤ گے؟ کب اس سسٹم کے خلاف بغاوت کرو گے؟ آج اس کی بیٹی ہے، کل آپ کی بیٹی ہے، پرسوں میری بیٹی ہے۔ سب کی قربانیاں ہمیں دینی ہوگی۔ ہماری خاموشی، ہماری بزدلی، ہماری بے ضمیری۔ چچا کهڙو مطالبو ڪيو ٿا ڀا؟ چي اسان کي پنهنجو لاش نياڻي جو ملي، مانجا ڀاٽ آزاد ٿين جن مان جم نياڻي جو ڪو مامن قتل ڪيو مانجي ڀاٽن نه مڳو چيو ڳولڻ ويا آهن فون تي به صاحب هاء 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 اسان تي ظلم ٿي ويو آهي. لوڪيشن اسان کي لوڪيشن به ناهي ٻڌائي انهن اهو چيو باء ۾ سٽي ويندا پر باء جڏهن اسان جا سوٽ نڪتا انهن کي هٿ ڪيو آهي مٿان پوليس به پهچي وئي آهي پوليس مان سوٽن کي ڪار انهن وٽ ڪار هئي ڪار سوڌو انهن کي گرفتار ڪري وئي آهي به ۽ ڇوڪري جو لاش به کڻي کڻي ٿاڻي تي رکيو اٿس به. مانجا ڀاٽا چارا ڪري ڪوئي قصور ڪونهي. هاء هاء اسان جو هڪ ئي گهر آهي اباڻي هاء هاء مانجا. ساٿيو اگر پراپر ڪوئي انڪوائري هئي پراپر ڪوئي انڪوائري هئي يا ڪوئي قانون حرڪت ۾ آيا تو يقينن قاتل ڪيفر ڪردار تڪ پهچين گي مگر اسی طرح نااهل پوليس افسران تعينات ہیں وڈیروں کے کمدار افسران تعینات ہیں وہ کیا پراپر انکوائری کریں گے وہ کیا کسی سے انصاف کریں گے۔ آپ دوستوں سے گزارش ہے کہ یہ لائیو ویڈیو زیادہ سے زیادہ شیئر کریں تاکہ قاتلوں کو ظالموں کو کیفر کردار تک پہنچانے میں اپنا کردار ادا کر سکیں۔ بڑی مہربانی۔